बेमेतरा म चुनाव के सेती केंद्रीय पुलिस बल के जवान मन बेमेतरा पहुंचिन। जिला पुलिस संग करिन फ्लैग मार्च। बेमेतरा म विधानसभा के निर्वाचन कार्य ला शांतिपूर्ण ढंग से पूरा कराए बर केंद्रीय पुलिस बल के जवान मन आज पहुंच गिन। ए बेरा म पुलिस अधीक्षक भावना गुप्ता ह केंद्रीय पुलिस बल के अधिकारी अउ जवान मन के स्वागत करिन। 12 कंपनी के जवान मन संयुक्त रूप से एक साथ बेमेतरा के शहर म फ्लैग मार्च करिन। ये फ्लैग मार्च ह मंडी प्रांगण से शुरू होके बेमेतरा शहर के प्रमुख मार्ग से गुजरे के बाद मंडी परिसर में ही संपन्न होइस। एमा बेमेतरा के पुलिस अधीक्षक ह फ्लैग मार्च के नेतृत्व करिन। ए बेरा म आम लोगन मन से अपील करे गिस कि ओमन ला स्वतंत्र अउ निष्पक्ष ढंग से चुनाव करना हे, संगे संग निडर होकर के अपन विवेक के अनुसार सही प्रत्याशी ला वोट देना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।